प्यारे भाई बहन मन, निशापान की समस्या और समाधान सीरियल नंबर 7 में और सब मन के स्वागत और मोर बड़ से जोहार। सीरियल नंबर 7 के मुख्य विषय है कि निशा रोग उपजे के स्रोत मान, निशा रोग उपजे के स्रोत कहाँ से वो सिरजेल। फिर वह निशा के गोइठ पिया मन तो मोके खिसत रहा, मगर रवरे मन के ऊपर सहानुभूति दिखाई के मैं ये पाठ बना हूँ। यहाँ कोई पिया मन के तुच्छ नहीं करल जायल, हिनमान नहीं करल जायल, उमन के घीन नहीं करल जायल और उमन के पिए के चाल के खंडन नहीं करल जायल। उमन के हालत के बुझे और बुझाए लेकिन कोशिश करल जायल। सबसे पहला सवाल है कि का सब निशा पिया मन निशा रोगी बनेंगी? सब निशा पिया निशा रोगी नहीं बने। पिया मन के बीच में खाली क्यों क्यों मन हिसाब से ज्यादा बेर बेर पियन खान निशा रोगी बने। बहुत मन विश्वास करें कि लंबा समय तक अगर क्यों बग्र से बग्र हड़िया दारू पी पाए होले एक दिन वो मन जरूर निशा रोगी चाहे मतवार बनबे कर पाए। इकर में कुछ सच्चाई है, होले हम पंडित मन के राय मुताबिक ये बात पूरा पूरी सच ना लगे, पूरा पूरी सच ना लगे। सवाल ये ना लगे कि आदमी मान हिसाब से पियन की नहीं, कम मात्रा में पियन की बगरा मात्रा में पियन, मगर असल सवाल ये है कि कहाँ लगिन आधा मान हिसाब रखे नहीं पारेन, चाहे हिसाब से ज्यादा पियन। पंडित मान कहें कि एक आदमी के हड़िया दारू पी पी के निशा रोगी बाने के कारण खाली हड़िया दारू ना लगे, चाहे कमती बगरा पिए के बात ना लगे। अगर उसन होता होले आई सो पिया मन बगरा से बगरा पीताई और मतवार बनताई से कर से मन कहें कि निशा चीज मन के अलावा दूसरा कई तो कारण मन मैसा कोसा आहे से कर चलते काई जान पिए या निशा रोगी बाने। भले के मन ज्यादा संख्या में निशा रोगी बाने परेन, यहाँ तीन टू कारण मन मैसा कोसा आहे। पहला, व्यक्तित्व में गड़बड़ी केकर आहे। दूसरा, एक पुरुष चाहे छोड़ा होए के चलते पिए के परीक्षा ज्यादा है। और तीसरा, समाज में निशापान के रीति रिवाज और पिए के वातावरण रहे के चलते। एखन पहला के लेगा व्यक्तित्व में गड़बड़ी। क्यों नहीं पूछें आधा मन का लगिन हिसाब से ज्यादा पिए। पंडित मन कहें कि दुनिया भर के कोनो समाज में नीचे देवाल जेके मैं देख जाता हूँ, नीचे देवाल स्वभाव व्यवहार और गुण के क्यों क्यों आदमी मान अगर पुरुष है काई और निशा पान के वातावरण में जियन चाहे बढ़ेन होले हिसाब से ज्यादा पी के निशा रोगी बने के संभावना आहे। नीचे देवाल कोनो एक दुई ठू गड़बड़ी जे मन के जीव भीतरे आहे से मान अगर पिए शुरू करें होले वो मन के सामने खतरा के घंटी बजे, खतरा के घंटी बजे। पहला, जे मन बचपन से हैं आयो आवा चाहे पोसैया मन से काफी मात्रा में प्रेम दुलार नहीं पहाए, चाहे जे मन के बढ़ावा ठीक ढंग से नहीं हुई है से मन लगे खतरा है। दूसरा, जे मन बचपन से हैं आयो आबा और घरक आदमी मन से तिरस्कार खलल जाए से मन के खतरा बगरा है। तीसरा, जे मन बचपन से हैं हानिकारक चीज चाहे अपन पसंद के चीज के त्याग करके नहीं सीखाएं, चाहे आयो आबा मन उनके आयो आबा मन उमन के नहीं सीखा से मन के खतरा बगरा है। जे मन में बचपन से अपन पसंद के चीज के त्याग करे चाहे मन दबाव करे के गुण नहीं रोपल जाए वो मन के आयो आबा मन बगरा लोलो पोतो करके बढ़वालाएं होई। विशेष करके अगर वो मन छोड़ा छुआ है काई भले वो मन के खतरा बगरा है। चौथा, जे मन बेर बेर घड़ी घड़ी दुख तकलीफ और असफलता के सामना कर रहा और सामना के करे के चलते वो मन के मानसिक क्षमता कमजोर हो जाए, माने ये सब असफलता दुख तकलीफ बेर बेर होए वो मन सामना करे नहीं परे मन के सामना करे लगे मानसिक क्षमता कमजोर है और ओकर चलते बेर बेर एकदम हताश हो जाए। जे मन जीवन में बेर बेर फेल हो जाए, परीक्षा में बेर बेर फेल, कोनो काम में बेर बेर फेल, जवानी प्यार में बेर बेर फेल, नौकरी धरेक में इंटरव्यू में बेर बेर फेल। ओहो मन के कोनो निशा बगरा निशा चीज मन बगरा खींचक पड़ेल, अपन हताश के एको घड़ी भुलायक लगेन। पांचवा, जे मन भयानक चिंता दुख हताश और निराशा के एको ठो सहायक नहीं पड़ेन। छठवा, जे मन अपन खीस दुख हताश इत्यादि के सब खाना अपन जीव भीतरे अपन दिल भीतरे दबाई के रखें, जीव भीतरे एकला रखें, ओके प्रकट करेक नहीं पड़ें। यानी जे मन छुआ परिया से हैं सब खान गुमसुम गुमसुम और बिना संदोस्ती एकले एकले रहे खोजें, से मन के सामने खतरा के घंटी बजेल। सातवां, जे मन बचपन से आयो अब मन चाहे दूसरा मन से मान चाहल चीज के मांग डिमांड करें। छुआ परिया में ऐसन मन काइंद काइंद के और चिल्लाई चिल्लाई के माई बाप से अपन पसंद के चीज डिमांड करत रहा है, और ये खान वो मन निशा चीज के डिमांड करबे करें और नहीं देले कुछ कुछ हड़ताल भी करे पारें, चाहे कुछ कुछ झगड़ा भी निकलाए पारें। यहाँ हमरे देखा थी जे निशा चीज अपने से ईमान के बगरा पिए बटे नहीं टानेल, मगर उमन के कमजोरी स्वभाव उमन के स्वभाव में से उमन के स्वभाव में यखन बताल एक दुई ठो व्यक्तिगत कमजोरी चाहे गुण के कमियां है, वह गो उमन के बगरा पिए बटे टानेल। हिंदी में इके कहें व्यक्तित्व की गड़बड़ी, इंग्लिश में पर्सनालिटी डिसऑर्डर। पर्सनालिटी डिसऑर्डर, व्यक्तित्व की गड़बड़ी। इसन अभिमान अगर पुरुष माने छोड़ा चाहे मर्दाना है काहे उमन के और उमन के समाज में पिएक साहस से बैठायल और पासे बैठायल, तब इसन मन में से काई जान ई मन में से काई जान बागरा पी के निशा रोगी होवे पारेन, माने होए के संभावना आहे। पुरुष मन के परिस्थिति ये खान बताल गड़बड़ी तो कोई कोई स्त्री मन में चाहे महिला मन में भी आहे, छोड़ी मन में भी आहे, होले वो मन का लगिन पुरुष मन लेखे बागरा संख्या में मतवारिन नहीं होवे। हमरे जानिल की दुनिया भर में कोई कोई स्त्री मन चाहे महिला मन हो निशापन पियन, होले हो सब समाज में अमेरिका से लेके सुंदरगढ़ जिला तक, उड़ीसा झारखंड छत्तीसगढ़ तक सब समाज में पुरुष मन स्त्री मन से ज्यादा संख्या में निशा चीज मन के पियन, और दुनिया भर में जितना निशा रोगी आहाई वो मन में से पुरुष मन के संख्या ज्यादा है। का लगिन पहला कारण, अधिकांश समाज मन में विशेष करके हमारे भारत देश में स्त्री मन के पुरुष मन लेके खुलम खुला पिए के छूट ना के समाज उमन के मातिक समाज उमन के मातिक चाल के बिल्कुल ना मंजूर करेल। ये रकम के सामाजिक दबाव, इंग्लिश में कहें सोशल प्रेशर के चलते स्त्री मन अपन व्यक्तित्व के गड़बड़ी के पुरुष मन लेके पी पी के दबाए नहीं पारे, वो मन दूसरा तरीका से दबाएं, ओके यहाँ चर्चा नहीं करा। ये एक महिला लगिन माइट के सब खान सबकर सामने हिलो डोलो और बुला बुली करेक, हिलो डोलो होई के चले और बुला बुली करे दिन दहाड़े, चाहे दूसरा मन के सामने माइट के देखाई हुए नी शोभाए, समाज के नामंजूर करे, चाहे वो लगिन लाज के बात मनाल जाए, मगर पुरुष मन लगिन पिए एक सामान्य बात मानल जाए और समाज के मंजूर करे। समाज गो अपन चिकन चिकन गोइट से पुरुष मन के पिए लगिन उत्साहित करे, अगर छोड़ा है कि सोले पिए चाहिए, बूढ़ा है कि सोले पिए चाहिए, आइज लगिन एकला पीबे और तनी पीबे, छोड़ा मन चाहे जना मन ऊपर ही रकम के सामाजिक दबाव नहीं रहे। से कर से मन पुरुष मन जितना संख्या में मतवार बने उतना संख्या में मतवारिन नहीं बने। दूसरा कारण है कि मनोविज्ञान के आधार में कहे गेले नारी जैत के जीवन के नारी जैत में जीवन के दुख संकट हताश उदास निराशा मन के साहित्य के क्षमता साहित्य के शक्ति पुरुष मन से ज्यादा है, पुरुष मन से हम बगरा है। छोट मोट दुख तकलीफ तनाव टेंशन और हताश मन के साहित्य के अभ्यास नारी मन के स्वभाव में आए। से कर से इसन हालत में वो मन के जीव निशा बटे उतना नी टनाई जाए जितना पुरुष मन के होवे। तीसरा, समाज में निशापन के रीति रिवाज और पिए के वातावरण। हमरे जानली कि क्यों समाज में पिए के हमरे जानली कि क्यों मान में पिए को शुरू करे के आगे हैं कुछ कमजोरी चाहे कुछ कमी रहे। ये कमजोरी के चलते वो मन में मानसिक पीड़ा बाधा पैदा होए, जैसन कि टेंशन, तनाव, हीन भावना, तुच्छ भावना, हताश, चिड़चिड़ापन, जीवन बेकार बेकार लेके लागे इत्यादि। ये मानसिक बाधा के चोरी मन और जनाना मन अलग तरीका से दूर करें। ओके एखन चर्चा नहीं करब, कारण कि पी के ये मानसिक बाधा पीड़ा के दबायक चोरी मन लगिन और स्त्री मन लगिन पुरुष मन लेके समाज भर से छूट नाखे यलव नाखे। अगर व्यक्तित्व में कमी रहल पुरुष मन, व्यक्तित्व में कमी रहल पुरुष मन के अपन समाज में निशा चीज मन साहस से अगर भेटायल और निशापन करे लगिन जोर जुलूम यानी दबाव चारो चबुर्दी से कराल जाए, तब वो मन के निशा बग्र से बग्र खींचे शुरू करे। कारण कि पियक से वो मन के मानसिक चिंता दुख दर्द से तनको समय लगे आराम भेटाए। अगर गोइट गोइट में सब बड़ से पिए के दबाव और तनिक कहे के गोइट नहीं होता होले वो मन के पिए को उतना सहज नहीं होता। दुनिया भर में जे जे समाज के रीति रिवाज संस्कृति में पर्व त्योहार, जन्म करम, शादी बिहा, मारन हेजान, बैठकी उठकी और गुतिया मन के आना जाना बेरा निशा चीज के व्यवहार और बांटा बांटी खुलम खुला होयल और पियक लगिन सोभे बरन के जोर जुलुम करल जाए, वहाँ पुरुष मन के विशेष करके जे मन के व्यक्तित्व में गड़बड़ी आए वो मन के बागरा पिए के मौका भेटा है। व्यक्तित्व में गड़बड़ी वाला मन चाहे कमजोर दिल वाला मन ये मौका के बढ़िया से व्यवहार करके जितना भेटा है चाहे जितना पिए पड़े उतना पी देवें। उसन पुरुष मन अपन जीव भीतरे अपन स्वभाव में जे घटिया है, जे घटिया है, जे घटा है, जे कमती है, कमजोरी है से के पी पी के पूरा करे खोजबाएं और पिए अगर पिए कुमन के पासे भेटाए और चारो चगुर्दी दबाव होवे। यहाँ हाड़ी दारू मन लगिन अपन व्यक्तिगत समस्या और मानसिक व्यथा से छुटकारा पावे के दवाई माध्यम बने। दवाई ऐसा दवाई जे बीमार के चंगा करके बदले और मार देवे और बीमार करवाई देवे। अगर वो मन के समाज चाहे अड़ोस पड़ोस में चाहे गांव टोली में हाड़ी दारू साहस से नहीं बैठा था चाहे पास से नहीं बैठा था बोले वो मान के पिए उतना मौका नहीं मिलता। आज लगिन इतने देखते रहो अगला सीरियल तक। सो मान के जोहार।